नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे भेरिया सिटी का खबर ॾींदा हलूं त भेरिया सिटी ऐं भेरिया रोड में इरशाद रांझाणे जे क़त्ल जी गिरफ़्तारी जे लाइ सिविल सोसाइटी ऐं जस्कम जा एहतजाज मुज़ाहरा कराची में बेदर्दी सां क़त्ल कयल इरशाद रांझाणे जे कातिलनि जी गिरफ़्तारी सॼे सिंध जीअं भेरिया रोड में पिणु जस्कम जे कारकुन ऐं लतीफ़ संगत जे अॻुवाण अब्दुल मजीद कीरियो, आदिल गुल उमरानी, निसार कीरियो, दानियाल शेख, नियाज़ चांडियो ऐं ॿियनि जी अॻुवाणी में रेलवे स्टेशन भेरिया रोड खां फारूक अज़ीम चौक ताईं एहतजाजी रैली कढी वई। हिन मौक़े ते अॻुवाण सख़्त नारेबाज़ी कंदे घुर कई आहे त कराची में क़त्ल कयल इरशाद रांझाणे जे क़त्ल केस में ॼातल यूसी चेयरमैन रहीम शाह ऐं ॿिनि जवाबदारनि खे फौरी तौर गिरफ़्तार कयो वञे। ॿिए पासे भेरिया सिटी में औरतनि ऐं इंसानी हक़ूक़ जी तंज़ीम जी अॻुवाण शहर बानो रांझाणी, शहबाज़ रांझाणी ऐं ॿियनि अॻुवाण वाक़े ख़िलाफ़ सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कई आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।